साहिल भाई एदे साथ में हे और विश्वास नहीं होथे कि हम साहिल भाई यहाँ हमन पहुँच गए इंटरव्यू ले बर। ठीक है। बहुत बहुत स्वागत है आप मन के हमर गांव गोगरी कोन्हा मा, हमर घर मा। भारी ज्यादा नींद पड़ जाई। एकर वीडियो एक वायरल हो। बहुत ज्यादा जी। भारी ज्यादा नींद पड़ जाई। आज विश्वास है अपन के चैनल सीजी नंबर 1 कॉमेडियन में आप मन के सबके स्वागत है। आज ये मिला आप मन हमारे साहिल भाई से। साहिल भाई, आप बतावा, अपन नाम बतावा पूरा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सबसे पहले तो हमर दीदी भैया मन आए थे, मन के बहुत बहुत स्वागत है हमर गाँव कुकरी कोन्हा मा। आप मन जानत हा, देखे हो इंटरव्यू बाकी था, त दीदी मन के चैनल है। हाँ, त आप मन जो देखत हा सीजी नंबर 1 ब्लॉगर एंड कॉमेडियन करके, त ब्लॉग भी डालथे, कॉमेडी डालथे। त दीदी हा फर्स्ट इंटरव्यू कहाथे, मोर फर्स्ट इंटरव्यू लेथे, मोर भाग्यशाली में है, मोर फर्स्ट इंटरव्यू लेथे कर। त देख ला, देख ला इंटरव्यू ला, अलवा जलवा बनही। अउ नर्वस हूँ। पहली बार कोई कहे जाए कि महिला पहली बार मोर इंटरव्यू लेथे, फर्स्ट है यार। और अच्छा भी लगथे कि हमर दीदी मतलब वीडियो बनाथे, अब देखे नहीं मिले कि कोई भी लेडीज जो है वीडियो बनाथे ऐसे ब्लॉगिंग वाला, अक्सर कम ही देखे मिलथे हमर छत्तीसगढ़ में, बहुत कम है। ये बहुत अच्छा बात है कि हमर दीदी वीडियो बनाथे और पाकिस्तानी आ रहे हैं। चलो तो आगे देखा इंटरव्यू में कुछ दीदी का। आप बताओ भैया, आप मन वीडियो बनाए के शुरुआत कब से करा, कैसे ऐसे दिमाग में कि वीडियो बनाबो, ब्लॉग बनाबो, कि ऐसे करके थोड़ा बताओ कुछ ओकर बारे में। वीडियो बनाए के स्टार्टिंग तो हमन तो 4 महीना पहले कर रहे हैं। त 4 महीना पहले जब स्टार्टिंग कर रहे ना, त मैं सिर्फ एक ठो बस वीडियो डला रहिस, वो भी मोर इंस्टाग्राम में, यूट्यूब में नहीं डला रहिस। यूट्यूब में नहीं बनात रहा? हाँ, हाँ, एक ठो बस वीडियो डला रहिस हमन के फर्स्ट वीडियो हा। ओकर बाद ना 2 महीना गैप हो गए पूरा, सब दोस्त मन बिछड़ गए, अंते अंते चल रहे हैं। ओकर बाद 2 महीना के बाद ना फिर स्टार्टिंग करें ये वाला वीडियो बना के अभी, तो वो कंटिन्यू रहिस हमर, ओमा कोई गैप नहीं करें, कंटिन्यू ऐसे वीडियो बनाते हैं, बनाते हैं, धीरे धीरे जात रहिसे, बढ़त रहिसे, तेकर ले अचानक हमर मूसा दाई वाला वीडियो हो गए वायरल। एकदम मस्त फेमस हो वीडियो। 1 करोड़ से भी ज्यादा व्यू हो गए। हाँ, तो सब ओकर फैन हो गए, महू हाँ सडनली ओकर फैन हो गए, पता है। तब से साहिल भाई, साहिल भाई का करता रट लगात हूँ। तो अउ बतावा, तो फिर चैनल के कैसे तक पूरा कुछ राज वाज हो वाला? अब सब अपन के मया दुलार का, राज वाज तो कुछ नहीं कर सकन हमन। सब अपन के मया सपोर्ट के वजह से अभी वीडियो हा वायरल होइसे। और अभी भी मया दुलार देथे सब संगी संगवारी मन, आप मन भाई मन। तो ऐसने मया दुलार बनाए रही। त भाई मन, आप मन पढ़ाई कहाँ तक करे हा? पढ़ाई मोर अभी कंटिन्यू हवे, ते देख कल जहाँ कॉलेज। ये का पढ़त हो भाई? सेकंड ईयर में मैं हाँ, बीएससी सेकंड ईयर में। और कंटिन्यू है पढ़ाई है। ठीक। तो वो अपन बतावा थी पिछले पुराना जीवन के बारे में कुछ। पुराना ना। अब कैसे लगथे पहले, अब स्टार बन के था? नहीं, स्टार विस्टार नहीं, आप मन के सब मयारू हन सब यार। नहीं है, इस पर पूरा छत्तीसगढ़ के कोना कोना में जाने जाथे। कुछ तो पहली ला अभी ला कुछ। वो तो कुछ ज़्यादा बदले नहीं है। अच्छा लगथे लेकिन कि कोई पहचानथे, जैसे आप मन आए हैं तो बहुत खुशी होथे कि इतना दूर से आए हमें। तब वो अबे इसी नॉर्मल रहते में है, साहिल के होता जाते चुपचाप कॉलेज में, कौन जानते? आप मन भी नहीं जानता, आप मन मैं नहीं जानते। हाँ, आप मन के ना पहली वीडियो आए तब ला मैं आप मन ला देखत हूँ, फॉलो करे हूँ शुरू से लेकर, लेकिन आज सडनली मिल गए, खुशी हो है ना, बता नहीं सका भाई सच में। और ऐसे मिले हन। और बतावा एती कहाँ है तुम्हारी बहनी, ओकर तो मैं बहुत बड़े फैन है, ओकरो इंटरव्यू ले लो, भाई मन के ले लो। फुल सपोर्ट का सब मोर दीदी भाई बहन और वो त आप मन का बहनी है भाई? मोर भैया है एक झन, और मोर सिस्टर है, वो हाँ बड़े मोर ले। और भैया है बड़े, हम ही छोटे हैं सब ले। छोटे। हाँ। साहिल है सब भाई बहनी ला छोटे ननकी। आगे आप मन के प्रोजेक्ट हम का काम चलत है और कैसे आगे कुछ नया वीडियो एक दो ठो एल्बम भी रिलीज करेगा? हाँ, एल्बम, मोर एक ठो एल्बम आ रहिस हे, देखे हो? सॉन्ग वाला? देखे, देखे। हाँ, सुनील सोनी जेमा जी, हाँ। सुनील सोनी, हाँ। छत्तीसगढ़ के बड़े कलाकार है, ओकर आवाज में। हाँ, जेमा हमर भैया सुनील सोनी सर और कंचन दीदी के आवाज में है वो गाना। हाँ, हमर फर्स्ट एल्बम रिलीज हुआ, देखे हो, अलवा जलवा बने यार। नहीं, नहीं, बढ़िया है, बढ़िया। फर्स्ट से बहुत नर्वस रहे मैं एल्बम में, मोला एक्टिंग वाला इंप्रेशन ज़्यादा आए नहीं सॉन्ग वॉन्ग के। ऐसे बोलिस हे निर्माता भैया कि रामगोपाल भैया हमर, करबे का यार कहिके, तो उतना बड़े सिंगर तो मैं ये काम नहीं कर सके। त यानी हाँ, देखा ले, अब इम्प्रूवमेंट करबे यार, अब धीरे धीरे सीखत हन सब चीज ला त। मोला तो कुछ पता नहीं से ये सोशल मीडिया का होथे, वायरल का होथे, ते मोला पता नहीं जब मैं रहे तब। हमर स्कूल में जतका स्टाफ है, सब तुम्हार वीडियो ल देखथे। वो सबसे ज्यादा वायरल हो रहिस वो वीडियो कौन से है? एहे दे तो वाला। हाँ, मुसर। कहाँ शूट कर रहा वाला, ओकर जो लोकेशन गाँव में, ओकर लोकेशन दुकान में, वो जो दुकान है ना, वो लड़की की दुकान है। अच्छा, अच्छा, वो कहाँ रहथे? वो अभी पढ़ाई करथे, वो अभी सोनाखान में थे। और अच्छा। वही वीडियो में हम मन एक कंपेयर वीडियो बनाए रहेन, जो एकर भाई छोटे तेकर साथ। 1 लाख व्यू गे रहिस। 1 लाख व्यू गे हे। वो देखे हो हम, काबर देखे देखे हैं। हाँ, छोटे छोटे के। एकर भाई कस दिखथे। हाँ, सेम। मोर देवर, ओकर साथ में बोले कि बना के देखा जाए ऐसे करके। तो अच्छा चलिस भाई, आप मन के वीडियो बहुत अच्छा है। और नेक्स्ट वीडियो का आने वाला है, कल भूत वाला देखे हैं बहुत, तब से मैं बोलत हूँ रात से कि जाना है तो जाना है। तो फिर अब बोलत हे कि संडे के छुट्टी, तो सडनली ले जाहूँ बोल के, फिर अचानक से हाँ, भैया के अब सरकारी वाला है तो संडे के ही। एक सवाल के जवाब दे, घर के मन डांटे नहीं वीडियो बना सकता? नहीं, नहीं, नहीं। पहली डांट सही? नहीं, नहीं। बना, चीज बना, घर वाला मोर माता सब पे ना फुल सबसे। कोई भी चीज में मोला रोके टोके नहीं है, कुछ भी ऐसे करके। हाँ। काम भी करना, आप भी गाते हैं। तो होता है, कुछ है नहीं, घूमे फिरे वाला नहीं रहेगा हमारा। हाँ, मतलब पेंटिंग भी आथे। हाँ, पेंटिंग। तो भाई के टैलेंट है, देख लो, पेंटिंग भी आथे। भाई के कुछ टाइम बाद पेंटिंग भी दिखाइबो। पेंटिंग अभी धुंधला धुंधला है, अभी कॉमेडी में ज्यादा फोकस है। नहीं, नहीं, ठीक है, बहुत बढ़िया पकड़े है। और हमन के शुभकामना है कि जल्द छत्तीसगढ़ में तुम्हार नाम लगवाए हो। और ये मतलब सत्य बात है कि छत्तीसगढ़ के आज हर कोना में तुम्हार कॉमेडी वीडियो चलथे। और बहुत अच्छा लगिस आप मन ला मिले आन। चैनल ला देखत हा, साहिल भाई के इंटरव्यू, साहिल भाई के, हमर चैनल ला लाइक करा, सब्सक्राइब करा। और भाई के भी चैनल का नाम से है? साहिल कंवर वाइन्स करके है, वो मत लागी यार, थोड़ा करा यार। जल्दी से सपोर्ट करा भाई ला। काबर देखत हा भाई के अभी मेहनत ला, और मेहनत के फल भी अभी आप मन के सपोर्ट से ही मिलने वाला है। तो भाई के चैनल ला लाइक करा, शेयर करा और सब्सक्राइब जरूर करा, तब जाके भाई ला असली वो जो मान सम्मान है वो मिलही। बहुत मेहनत करथे आप मन के लिए। आजकल के दिन में छत्तीसगढ़ के उभरते सितारे कैसे जी? हाँ, छत्तीसगढ़ के उभरते सितारे। और हमन के शुभकामनाएं कि जल्द जो है ये छत्तीसगढ़ी फिल्म हमन देखबो साहिल भाई ला। हाँ, यही आशा है, हम यही बहुत जल्द छत्तीसगढ़ी फिल्म में और छत्तीसगढ़ी कॉमेडी वाला जो भी बहुत सारा शॉर्ट जो वीडियो बनथे, ओमा साहिल भाई ला देखबो। तो अच्छा लगिस भाई आपसे मिलके। बहुत, बहुत, बहुत खुशी होथे, मोला तो यकीन नहीं होथे। तो हमर दर्शक मन में कोई संदेश? तो संगवारी हो, भैया के चैनल है, का बोले भैया एक बार? CG number 1 blogger and comedian. CG number 1 blogger and comedian करके, तो आप मन जरूर देखा, लाइक सब्सक्राइब करा जरूर। और वैसे मैं जो बना रहे हो, और अब देख सकत हा आप मन कितना मेहनत लगथे, उतना दूर से आए हैं हमर दीदी भैया मन इंटरव्यू पर। और बस यही तो सपोर्ट है यार आप मन के यार, बस कर दो। पूरा छत्तीसगढ़ कोना कोना में जाने जाथे साहिल भैया। तो एक सीक्वल लाना यार, ये दे तो वाला ओकर संग। वो कभी भी आही ना, एक सीक्वल लाओ। हाँ। अभी ना वाला देखा होता, वो अच्छा चलिस हे, ओकर से अच्छा चलिस हे। तो अभी वो है ना, वहीं चल देगा पढ़ाई करे बर, तो अब नहीं आ पाए। तो आए के चांस कभी ओकर अब नहीं। सोनाखान कतक दूर पड़थे? सोनाखान, हाँ। 30 किलोमीटर का। ये गिरौद से है। आना चाहिए, एती रायपुर से, एती फिर जांजगीर बिलासपुर से, तो रास्ता बता देवा ताकि हमर दर्शक मन तोहर गांव तक पहुंच सके। रास्ता कतेक मोला आइडिया नहीं, कारण मैं घूमा नहीं ज्यादा। तो मैं एक मत देख के आहूँ कसडोल करके, अब कसडोल में आहूँ ना, तो मोला इंस्टाग्राम में तो मैं इतनी ज्यादा नहीं रहा, ओकर ले सॉरी, मैं माफी चाहत हूँ। लेकिन कसडोल आहा ना, तो कसडोल में पूछा कुकरी कोना, तब ठीक से बता दिया। और कसडोल के लोकेशन मैप में अच्छा दिखा। कसडोल तो बहुत बड़े अच्छा शहर है। हाँ। और कसडोल आहा तो एकर गांव आ गया। और कोई भी ला पूछे कसडोल के, तो एक एक आदमी जानथे साहिल भाई ला। तो कसडोल आके एकर गांव आप मन कसडोल के का, पूरा छत्तीसगढ़ के आदमी जानथे। कुकरी कोना। कुकरी कोना। अभी बलौदा बाजार जिला ही पड़ही कि अब बिलाईगढ़ सारंगढ़? नहीं, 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 बलौदा बाजार है, जिला पड़थे, ब्लॉक कसडोल पड़थे। अच्छा, चलो, ये रहिस हमर साहिल भाई। साहिल भाई के साथ आप मन इंटरव्यू देखे, तो बहुत बहुत धन्यवाद हमर चैनल के साथ जुड़े हो ओकर लिए। और साहिल भाई के चैनल ला भी जाके लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करा, सपोर्ट करा भाई ला। धन्यवाद। अब संगवारी मन, अब साहिल भाई मन से हमन विदा लेथन, अब घर के लिए अब हमन निकलत हन एदे अउ जात हन। जाहू, लेकिन जरूर आहू, एक बार आहू, आहू। निश्चित बाबा जाहू।